बोलो रामचंद्र भगवान की जय। तो वे दोनी शायर नीर जाए गए, दादा बाई बोली कि जान बचा लिया। पाणी पिलाओ तो। तो तलवार सूं कर बी तम्बू का टुकड़ा और घम देई देखो बी तम्बू के मांयने, दोनी भाई ताक रिया छे, काई बात बण री है। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर, झट बाळद ने लीनी। धीरे धीरे नखरा सूं। और झट बाळद ने लीनी घेर, बी बाळद ने लीनी घेर, बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर, झट बाळद ने लीनी। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। डेरा दिया बिखेर, तम्बू डेरा दिया बिखेर। डेरा दिया बिखेर, तम्बू डेरा दिया बिखेर। झट बाळद ने लीनी, और बी बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। डेरा दिया बिखेर, तम्बू डेरा दिया बिखेर, झट बाळद ने लीनी। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। शायर नीर बी तम्बू के मांयने कूद। अर पहली तो बी राणी की बा गळा में सूं बा फांसी निकाळे छे, मूंडा के मांयने पाणी पटके छे, बा होश हवास में आवे छे, अर बीने पूछ रिया छे, भाई थारे वयां को काई दुख छे जो तू मरबा ने तैयार? काई कह रिया छे? तू कुंजर ज्यूं कुरळा रही तम्बू में आधी रात। क्यों कुंजर ज्यूं कुरळा रही तम्बू में आधी रात। नीका खोल खोल कर खे दे म्हाने सब दुखड़ा की बात। नीका खोल खोल कर खे दे म्हाने सब दुखड़ा की बात। यो बिणजारो बेईमान हरामी पकड़्यो म्हारो हाथ। बिणजारो बेईमान हरामी पकड़्यो म्हारो हाथ। धोखा से मने ल्यायो राखे बना कामणी साथ। धोखा सूं मने ल्यायो राखे बना कामणी साथ। और रोती ऊंडो कर कर हेर, ऊंडो कर कर हेर, बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। रो रही ऊंडो कर कर हेर, रो रही ऊंडो कर कर हेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर, झट बाळद ने लीनी। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। डेरा दिया बिखेर, तम्बू डेरा दिया बिखेर। डेरा दिया बिखेर, तम्बू डेरा दिया बिखेर। झट बाळद ने लीनी घेर, बाळद ने लीनी घेर। बिणजारा का, बी बिणजारा का झूंपा तम्बू डेरा दिया बिखेर। तो राणी मलियागिरी होश में आवे जे, अर देखो बा दोनी बाईसा अर नीर लड़का ने काई कह री जे। लोयणगढ़ को राजपाट बामण ने दान कर्याई। लोयणगढ़ को राजपाट बामण ने दान कर्याई। मलियागिरी म्हारो नाम, राजा चंद्र सिंह ने ब्याई। मलियागिरी म्हारो नाम, राजा चंद्र सिंह ने ब्याई। बिछड़्यो सायर नीर को पालणो गंगा की तीरा माई। बिछड़्यो सायर नीर को पालणो गंगा की तीरा माई। अर चंपापुर में पीयर म्हारे धूम्रपाल सो भाई। चंपापुर में पीयर म्हारो धूम्रपाल सो भाई। और आ री मिलबा की हूँ सैर, आ री मिलबा की हूँ सैर। बिणजारा का, बिणजारा का झोपड़ा तम्बू टेरां दिया बिखेर। आ री मिलबा की हूँ सैर, आ री मिलबा की हूँ सैर। बिणजारा का, बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। झट बाळद ने लीनी, और झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। टेरां दिया बिखेर, तम्बू टेरां दिया बिखेर, झट बाळद ने लीनी घेर, भी बाळद ने लीनी घेर। बिणजारा का, अरे लखी बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। सारी आपकी बात बता दी के जब आयो लोहनगढ़ को राजपाट बामण ने दान कर्याई। अरे मलियागिरी म्हारो नाम, राजा चंद्र सिंह बिछड़्यो सायर नीर को पालणो गंगा की तीरा माई। अर चंपापुर में पीयर म्हारे धूमरपाल सो भाई। अती बात सुणता ही वे सायर नीर खड़ा कान कर दिया के साला धूमरपाल आपणो बाप छे अर वीकी बहन छे। आ तो भाई आपणी बुआ जी छे। अती बात कहता ही हार पकड़ भी बिणजारा को मीटर मिलाबा लाग्या तो नहीं। और घाल्यो बिणजारा के घेर, घाल्यो बिणजारा के घेर, बिणजारा का, बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। झट बाळद ने लीनी घेर, झट बाळद ने लीनी घेर। बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। लखी बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। बिणजारा का झोपा तम्बू टेरां दिया बिखेर। बोलो जगदीश महाराज की जय। तो बिणजारा को दोनी भाई मीटर मिलावा लाग्या जो या दे घूंसा, दे लात, दे घूंसा, दे लात। या माटी के मायने मुंडो रोड़ दिया बिणजारा को, सारी दारू उतार फट तैनात बना दिया। हे बिणजारे अपने रे के ले जाओ, इता की महाराण ने मारो क्यों छो मने? अरे बा छीबी बांगी महाराण री। कहे बेटा, हाल ताई मैं तो थारी माटी झाड़िया ना, री पी कसर तो म्हाको बाप धूमरपाल थारी अब निकाल। मैं तो 5 बजे नी करे है, बाकी को जागरण तो म्हाको बाप कर लो। अया राजा धूमरपाल को नाम सुणता ही राणी मलियागिरी बा लड़का ओड़ी ने झांकी। मन के मायने राणी विचार करवा लागी। कहे भाई, यो कुणसो गांव छे रे? कहे भाई, यो गांव छे चंपापुर शहर। कुण का लड़का छो? कहे मैं राजा धूमरपाल का लड़का छां। अया देखता ही झांकी ने तो राणी आपका लड़का ने पहचान गई कि राण वे न वे, ये भाई 2 दिन का आपणा जन्मेड़ा लड़का छे, यो आपां गंगा जी की तीर पर आने छोड़ दिया जाए। छोड़ दिया। सारा चाल ढाल रंग रूप सब राजा चंद्र सिंह ने जारे जब लड़का। अरे बेटा, थे मने जाणे कोनी। अरे मैं तो थांकी माँ छूं। माँ छूं। है देखता ही हंसवा लागा। कहे जुलम है भाई, थारे भी आके भाभी जी कह दिया तो चोखा ही पड़ती जा रही। अरे माँ की माँ थारी ये पाशा खार कोन मर री। अरे माँ की माँ तो नरबे महल के मायने आनंद का तार। कहे भाई, ओ थांको बाप कठे जा रे? कहे दरबार में जा। कहे मैं भी थांकी साथ ही। चालूं नी, के चली जा। तो वी बिणजारा के गोळ लाठी घाल दी, वी बिणजारा की बांध पोट दोनी भाई, अर ले जार दम दे राजा तुम्बरपाल के सामने। कहे पिताजी, यो बिणजारो, या औरत बिचारी कोई ईकी कोनी, दूसरा की। ओ धोखा सूं ईने ले आयो, अर या तो मर री जी, ईकी मैं जान बचा दी। पण पिताजी, या भी एक बात जोरां ई कह री। कांई कह री रे बेटो? आ या कह जे भाई, मैं थांकी माँ छूं। अब बोलो कांई? अब बा बिचारा ने खांडी सायर नहीं, 2 दिन का जलमेड़ा ने। भाई, आपणी वास्तव में या माँ ई छे। बाने तो यो ही मालूम छो कि आपणी महाराणी किनकावत छे, आपणा पिताजी तो राजा तुम्बरपाल ही छे। तो राजा तुम्बरपाल भी यां देख रे के जे भया, ढंग तो ईका थांकी माँ का सा ही लाग रिया छे मने भी। तो राणी मलियागिरी देख अर भाई आपका ने कह री जे तुम्बरपाल ने कि जाग भाई साहब, मैं भीखां में छूं, अरे तू मने पहचानो तो कोनी, पण जाग मैं भी थार से कोई धन माल मोहरा मांगबा कांई कह री जे। बेरा रे ऊंधी माँ जाई कर छे प्रार्थना। बेरा रे ऊंधी माँ जाई कर प्रार्थना। बेरा रे ऊंधी माँ जाई कर छे प्रार्थना। बेरा रे ऊंधी माँ जाई कर छे प्रार्थना। मारा सायर नीर ने देजे रे कहणो मान, थारा चर दोनी बाण दा। अरे बीरा सायर नीर ने दे दे कहणो मान, थारा चर दोन्यू बाण जा। बीरा रे सायर नीर ने दे दे कहणो मान, थारा चर दोन्यू बाण जा। बाण जा बीरा बाण जा रे बीरा बाण जा। बीरा सायर नीर ने दे दे रे कहणो मान, थारा चर दोनी बाण जा। बाण जा बीरा बाण जा रे बीरा बाण जा। बीरा रे सायर नीर ने, बीरा मारा सायर नीर ने, दे दे कहणो मान, थारा ई छे दोन्यू बाण जा। बीरा रे ऊभी माँ जाई करे प्रार्थना, अरे बीरा मारा सायर नीर ने दे दे रे कहणो मान, थारा चर दोनी बाण जा। कहे भाई, ये लड़का दोनी सायर नीर मारा छे अर या लड़का ने मने दे दे। अरे ये थारा बाण जा छे, थारा लड़का। इतनी बात कहता ही राजा तुम्बरपाल ने गुस्सो आगो है, कहे जा कोया छळगी री। कोड़े भी बिणजारा का तंबू में सायर नीर को नाम सुण ली, जिसूं के या पाकट लगा रटे। कांई करियो जे राजा तुम्बरपाल? बिणजारा का तंबू में सायर नीर को नाम सुण्या ही। बिणजारा का तंबू में सायर नीर को नाम सुण्या ही। छळगी री बणकर आगी मारी बहन बण झूठ्या ई। छळगी री बणकर आई मारी बहन बण झूठ्या ई। अरे बीरा झूठा नहीं छे मारा भाई। ओ बीरा झूठा नहीं छे रे मारा भाई। बीरा मलियागिर छे, बीरा मलियागिर छे, जामण जाई बाण, बोल मत पछाण जा। अरे बीरा मलियागिर छूं जामण जाई बाण, बोल मत अब पहचान जा। मारा सायर नीर ने दे दे कहणो मान, थारा छे दोन्यू बाण जा। ए जी बाण जा बीरा। ही रे छळगी री बणकर आगी मारी बहन बण। लाल कहे, थारा कठे सूं आगा ये लड़का तो मारा छे। जणा देख र कह री है कि भाई साहब, तू तो ना पुत्रियो तो थारे लड़का कठे सूं आया रे? जणा राजा तूमरपाल भी मन में सोची कि यार बात तो सही है, आपां छां तो ना पुत्रिया और ये लड़का तो आपां ने भी गंगा जी की तीर पर मिल्या। पण 18-18 साल का पाळ र बड़ा कर दिया ना तो आत्मा माने कोनी भाई, आपां ये लड़का नी दे दे। मना कर दियो राजा तूमरपाल कि चाहे ये लड़का थारा ही वे, पण मैं याने द्यूं कोनी। और तू इतनी टेक कर राखी जे, तो ले कोई सबूत छे कई थार कन, भाई ये लड़का थारा छे। तो देखो ये सती जती जमाना की बात छे। आपका 2 दिन का जन्मेड़ा लड़का ने छोड़ी जी, पण 18 साल बाद में भी 2 दिन का जन्मेड़ा की काई सबूत बता री जब राणी मिलेगी। बता निशानी ठाली पूरी, क्यों कर राखी टेक? बता निशानी ठाली पूरी, क्यों कर राखी टेक? अरे बीरा तालवे तिलसायर के रे लसण पीठ पर देख। बीरा तालवे तिलसायर के नीर के लसण पीठ पर देख। कि भाई साहब जाक बड़ा लड़का सायर के तालवा के मायने तिल छे और छोटा लड़का नीर के पीठ के मायने लसण को चिन्ह छे, तू आराम से देख सके। तो राणी का कह देवा सूं राजा सायर नीर के निशाने देखी ने लाखां की तादाद के मायने लोग बाग था, सभी देखे तो वे निशाने मौजूद ही। मिल गई। पण राजा तूमरपाल बात ने ना फिट कर दी। आया की सबूत तो जन्म देवाला माँ बाप तक ने याद कोन रे, जो तू तो या कह री जे भाई मैं 2 दिन का जलमेड़ा ही गंगा जी की तीर पर छोड़ी। ये लड़का के जे मैं तने कोन दे सकूं। कोन दे सके, कि मैं दे तो कोन सकूं तने, चाहे तू क्यों भी कर ले। जणा रोबा लागी राणी की आत्मा हारगी कि भाई साहब अगर नहीं दे तो मैं कर तो काई सकूं। दो चार सिपाही ने कह रे भाई ओ, इने धक्का दे र दरबार सूं बाहर भगा दियो। जे ये धक्का देर दरबार सूं बाहर निकालवा लाग्या ने, राणी अंतःकरण सूं भगवान ने याद करी। अया भगवान को सिंहासन डिगायमान होगो, राणी मलियागिरी का अंचला सूं आंख समात दूध की धार निकल री छे, सायर नीर का मुंडा में जा री छे, सारी नगरी सायर नीर की माँ ने पहचान री छे, काई बात बन री छे। राणी मलियागिरी का आंचल से डाक्या ही दूध की धार। राणी मलियागिरी का आंचल सूं डाक्या ही दूध की धार। सायर नीर पी रिया दूध, लाखूं देख रया नर नार। सायर नीर पी रया दूध, देख रया मैं लाखों नर नार। ए बैण मारी मेला तो होगा ये पहला। ए बैण मारी मेला तो होया है भला बैणा। बाई मारी मेला तो होया है भला बैणा। ए बाई मारी मेला तो होया है भला बैणा। ओ बाई मारी कैया तो बदल गई थारी शान, रोवे मत कहणो मान जा। ए बाई मारी कैया तो बदल गई थारी शान, रोवे मत कहणो मान जा। बाई थारा सायर नीर ने ले जा कहणो मान, मारा जय धोनी बाण जा। अये महाराज दोन्यू बाण जा। महाराज ये दोनी बाई बाण जा। अये महाराज दोन्यू बाण जा। बोलो रामचंद्र भगवान की जय। राणी मलियागिरी का आंचल से डाके दूध की धार और सायर नीर पी रिया दूध, लाखों देख रया नर नार। अये बहन मारी मेला तो ये भला आपणा, अये बाई कैया तो बदल गई थारी शान, अब रो मत कहणो मान जा। तो सारी नगरी के मायने ताळी बाजगी कि राजा जी, थे थांकी बैण ने कोनी पहचाणी, म्हे सब जाणां जा यार। थांकी बैण मल्या की नी जो राजा चंद्र सिंह परणाया। अयां देख्यो ने राजा डूंगरपाल, अरे यार, शकल तो वास्तव में आपणी बाई की सी लागे है भाई। तो आपकी बैण के भाकर गळा के बांगड़ी घाल ली, ए बाई, तू ये कांई थारा ढंग कर राख्या है? कि भाई साहब, माई जद की खैरी जूतन लाग लोहणगढ़ को राजपाट एक बामण ने दान कर दी। राजा चंद्र सिंह गंगा जी के मायने बहगो, ये 2 दिन का जन्मेड़ा लड़का सायर नीर गंगा जी की तीर पर छोड़ी जी जो तने मिली गया। अर यां मैं एक दोल नगर में कुम्हार के घरां रह छी, जो यो बिणजारो मने धोखा सूं लियो, जो मैं थारे कने आई। तो राजा डूंगरपाल देख र खेवा लागो, ले भाई, अब एक काम करे, जद तै राजा चंद्र सिंह को कोई खबर पतो नहीं लाग जाए ने, तो तू थारी जिंदगी अठे ही गुजारबो चालू कर दे। कर दे। तो राजा चंद्र सिंह आपका नौकर चाकर सिपाही ने देश विदेशां के मायने भेज दिया कि राजा चंद्र सिंह की मरिया की जीवता की क्यूं खबर तो ल्यार म्हारे सामने पेश करो। तो राजा डूंगरपाल का वे सिपाही चारूं खूंट फिर गा, पण राजा चंद्र सिंह की तो बाळ की भी खबर कोनी लागी। लागे जी कठे वो तो बठे राजा डूंगरपाल की कैद में पीसणा। कई दिन बीत गा। एक दिन सवा जोग की बात, रात का समय के मायने श्रीमान सीताराम जी तेतरवाल, ग्राम खुमारिया वासला, वां की तरफ सूं 21 रुपया। बोल भक्त प्रहलाद की जय। एक समय के मायने, रात का समय के मायने राणी मलियागिरी और राजा डूंगरपाल की राणी किनकावत, दोनी नणद भोजायां महल के माळे सूती। छत के माळे सूती छी र बठीने राजा चंद्र सिंह रात का 12-1 बजे का समय के मायने पीसणो पीसतो जा रह्यो जो और आपका दुखां को एक गाणो बणा मेल्यो। तो पीसणो पीसतो जातो और बी गाणा ने गातो जातो कि भगवान, अयाणी को मने कांई बिखो दियो जे। यो भगवान, मैं रात और दिन ही पीसणा पीस रियो छूं। नहीं भगवान, मैं भी कोई टाइम में राजा छो। तो आपका दुखां की बातां वो राजा चंद्र सिंह तो भगवान ने सुणा रियो ही है, पण देखो बीने सुणी कुण, वा राणी मलियागिरी। कांई बात बणी? अरे मने बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन की, कांई बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन की। मने बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन के, कांई बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन के। म्हारा मन की रे भगतां का मन की, तकड़ो बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन की। म्हारा मन की रे भगतां का मन की रे, तगड़ो बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन की, कांई बिखो दियो सांवरिया, सुण म्हारा मन की। तो राजा तो आपकी बात दुखां की रागणी गा रियो ही जो, तो बी रागणी के मायने सायर नीर ने याद करया, राणी मलियागिरी ने याद करी, लोहणगढ़ का राजपाट ने भी याद करी। तो यां बातां ने बा राणी मलियागिरी भी महल के माळे सूती जिण तो बीकी आंख खुल गी, बा सुण ली। पास के मायने बा भोजाई सूती जी राणी किनकावत, बीने जगा दी के जे भाभी उठ। अरे भाभी, अरे भाई साहब देश विदेश में नौकर चाकर भेज राख्या। श्रीमान लादूराम जी सारण, ग्राम लाखोड़ा याला की तरफ सूं भी 21 रुपया। बोलो बजरंग बली की जय। ले जाक भाई साहब देश विदेश में नौकर चाकर भेज राखे जे राजा चंद्र सिंह ढूंढबा ने। अरे राजा चंद्र सिंह कठे मिलेलो, वो तो अठे थांकी कैद में पीसणा पीस। तो राणी मलियागिरी कांई बात खैरी जे बी राणी किनकावती ने, कांई बात। पंडरीजे। भोजाई म्हारी बंद जेळ के माई, ऐ भीखा को गाणो गायो ए थारो नणदोई, भीखा को गाणो गायो ए थारो नणदोई। भोजाई म्हारी, भोजाई म्हारी बंद जेळ के माई, भीखा को गाणो गायो ए थारो नणदोई, सुहाणो गाणो गायो ए थारो नणदोई। ऐ थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, थारो नणदोई भाभी, थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, सुहाणो गाणो गायो ए थारो नणदोई। थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, सुहाणो गाणो गायो ए थारो नणदोई, भीखा को गाणो गायो ए थारो नणदोई। ले भाभी जाग सायर जी ने याद करया, राजपाट ने याद करी, मने भी याद करी, काई करी जे राणी मलिया करी। सायर नीर ने याद कर कर गाई रागणी दुख भरी, ऐ गायो भीखा को गाणो भाभी याद मने भी खूब करी। ऐ भोजाई म्हारी रोवे पीसणो पीसे। भोजाई म्हारी रोवे पीसणो पीसे, भोजाई म्हारी रोवे पीसणो पीसे। म्हारी छाती भर भर आई है, मैं सारी रात ना सोई। म्हारी छाती भर भर आई है, मैं सारी रात ना सोई। दुखा को गाणो गायो ए थारो नणदोई। ए थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, ए यो थारो नणदोई। भीखा को गाणो, सुहाणो गाणो गायो ए थारो नणदोई। थारो नणदोई भाभी, थारो नणदोई, थारो नणदोई भाभी, थारो नणदोई। भीखा को गाणो, सुहाणो गाणो गायो ए थारो नणदोई। भाभी ने जगाई ने तो राणी मलियागिरी की बात सुणे और वा राणी किनकावत उठ गई। कहे, भाई जी काई को छो? ए कहे, वो थारो नणदोई तो पीसणा पीस रियो जठे, और वो लादेलो कठे? कहे जके मायने पीसणा पीस रियो, यो बा ऊठ आंख्यां मसल दीसी। बा राणी किनकावती रे सुणे बी राजा चंद्र सिंह की आवाज ने, हे भाई जी, सो जाओ, सो जाओ। हे बावळा, के थाने कोई सपनो आगो, आळ जंजाळ आगो। ओ तो वो भैंस्यां को चोर जे। अर भाई जी, वो तो रोजीना ये अलडाट मचाओ। मचाओ जगह जे, थाको कोई जीव डुल गो और थाने बातां याद रहेगी। भाई जी, ओ राजा चंद्र सिंह। वो तो चोर जे नामी, अर भैंस्यां ठाई जी रूप में बणेगी जी। सो जाओ जे तो जी। तो राणी मलियागिरी ने राणी किनकावती साविया जचवाई होती बात में कहे, भाई जी थे तो सो जाओ। ओ तो राजा चंद्र सिंह काई करी जे। नणदोई जी का, नणदोई जी का सपना आवे तने, आवे तने, ओए म्हारी नणदल बाई। नणदोई जी का सपना सपना आवे तने, आवे तने। सुण म्हारी नणदल बाई, नणदोई जी का सपना आवे तने, सुण म्हारी नणदल बाई। सुण म्हारी नणदल बाई, बाई, ओ ये नणदल बाई। सुण म्हारी नणदल बाई, बाई, सुण म्हारी नणदल बाई। नणदोई जी का, नणदोई जी का सपना आवे तने, आवे तने, ओए म्हारी नणदल बाई। अरे नणदोई जी का सपना आवे तने, ओए म्हारी नणदल बाई। अजय भाई जी, ओ राजा चंद्र जी को थाने कोई बात याद रहेगी ने, जिसू थांको जीव डुलगो, सपनो आगो, थांके मन में गलत आगी भाई जी बात, काई कह री है? बाई जी दिल में धीरज राखो, थे फिकर कर लिया कांको। बाई जी दिल में धीरज राखो, थे फिकर कर लिया कांको। बाई जी दिल में धीरज राखो, थे फिकर कर लिया क्यांको। बाई जी दिल में धीरज राखो, थे फिकर कर लिया कांको। हाँ, आजा सो जा, आजा सो जा नणदल म्हारे कने, आधी रात हुई आई। थोड़ी चुपकी रे सोबा दे मने, आंख्यां नींद घुळ्याई। आजा सो जा नणदल म्हारे कने, आधी रात हुई आई। होए म्हारी नणदल बाई, बाई, होए म्हारी नणदल बाई। नणदोई जी का, नणदोई जी का सपना आवे तने, आवे तने, सुण म्हारी नणदल बाई। सुण म्हारी नणदल बाई, बाई, होए नणदल बाई, आए नणदल बाई, नणदोई जी का, नणदोई जी का सपना आवे तने, आवे तने, आए नणदल बाई। अरे भाभी, मन्ने तो कोई सपनो आयो, अर ने म्हारो जीव डुल्यो। अरे तू उठ खुद ही सुण ले, ये जाग्यो राजा चंद्र सिंह गा रियो छे। अर मैं काई जाणू कोन काई के भी नहीं। आपका मोट्यार की आवाज कुण कोन जाणे, सब जाणे छे। अर आपका मोट्यार ने कुण कोन पहचाणे, सब पहचाणे। भाभी ना कोई आया सपना, तू झूठी माने मतना। अरे भाभी ना कोई आया सपना, तू झूठी माने मतना। ए भाभी ना कोई आया सपना, तू झूठी माने मतना। भाभी ना कोई आया सपना, तू झूठी माने। भाभी ना कोई आया सपना, तू झूठी माने मतना। थोड़ी चुपकी रे सोबा दे मने, म्हारी आंख्यां नींद घुळ्याई। अरे थोड़ी चुपकी रे सोबा दे मने, आंख्यां नींद घुळ्याई। नणदोई जी का सपना आवे तने, ओए म्हारी नणदल बाई। ओए नणदल बाई, बाई, आए नणदल बाई। आए नणदल बाई, बाई, आए नणदल बाई। नणदोई जी, नणदोई जी का सपना आवे तने, आवे ये तने, आए म्हारी नणदल बाई। बोलो भक्त और भगवान की जय। तो राणी मलियागिरी की बात बा राणी किनकावत नहीं ने मानी, जद राणी मलियागिरी भी महल की छत के माळे सूं उठन नीचे आर कैद के मायने पहुंच गई। कैद के मायने गई ने तो राजा चंद्र सिंह वो पीसणो पीसतो जा रियो, ढाढी जटा बध री और बे भगवान का भजनां में ध्यान लगा मेल्यो, आपकी दुखां की बातां सुणा री। आया राजा चंद्र सिंह ने देखता ही राणी के एक एक बांपड़ी में 100-100 आंसू वेगा। अर राजा ने पहचाण गई, पहचाण दी गई, यूं मोट्यार। चाहे तेजा दशा का मेळा में 5000 आदमी वे, पण ये घूंघटा में री खे देखो नाच रे मारो रावल को पापो। तो आपका आदमी ने कुण कोन जाणे, सब जाणे। तो राणी मलयगिरी पहचाण गई बाग अर राजा चंद्र सिंह के गळा के बांगड़ी। राजा चंद्र सिंह के भी रोबा आगे, था कुण की भगवान, या आपणी राणी जिसी लागे जी बाई तो। तो ई बात ने देख री जी बा राणी, किनका हो? तो महल के माळे सूं जा राजा धूम्रपाल ने जगाई की पतिदेव, थांकी बहन का लक्षण देख ल्यो। डिब्बे शेगा चोर के गळा के बांगड़ी घाल मेली जे। अर बिन राजा चंद्र सिंह बणा मेल्यो जे थांकाळी बाई। तो राजा धूम्रपाल आर देख र के ले बाई जा, ए बावळी है कि आपां बाई राजा महाराजा लोग चाहे वो नाकुछ चीज चेक कह दी, इके गळा के बांगड़ी घाल मेली जे बाई आपणा कुळ के दाग लाग जा। ए भाई, यो भैंसां को चोर छे, राजा चंद्र सिंह कोनी। के नहीं भाई साहब, अब या गळा की बांगड़ी जदी छूटेली, न तो इन मारबा द्यूं, न इन पीसणो पीसबा द्यूं। अर जा, ई गळा की बांगड़ी मैं जदी छोड़ूंला, जद तू इन राजा चंद्र सिंह मान लो। मान लो। राजा का जीव ने गोर को की साला या बाई बावळी है की चक्कर कांई जे। अरे यो तो भैंसां को चोर जे। तो पास के मायने में सिपाही भी खड़ा था। कहे राजा जी मैं कांई जाणां कोनी, कहे यो तो चोर जे, वो रूपा बाणी की भैंसें ले जा रियो जो। मैं ही तो पकड़ ले जाई नर बे भी बेचारा सांचा। क्योंकि बा तो भी शनीश्वर महाराज की माया जी, वो सबकी मति फेर राखी जी। तो सिपाही देख कर कह रे जे कि राजा जी, म्हाके तो एक ही बात बैठे जे यो चोर देख जो माठो कोई जादू जाणे जे। तो थांकी बहन पर कोई जादू घुमा दियो जो इन राजा चंद्र सिंह नजर आ रियो जे। थे तो एक काम करो, ई थांकी बहन कनूं या गळा की बांगड़ी तो छुड़वा ल्यो, और इको तो माथो ही काट दो। ई चोर को तो नहीं आइंदा फिर रांद लोग जायो। कहे चाल यार, देखा ई बाई नाथ रे ठा और देखा मैं इको माथो ही काट दूं, नहीं तो फिर जो तो जिंदगी भर लफड़ो करिया ही जाए। तो वे सिपाही भी राणी का हाथां सूं बा बांगड़ी छुड़ाई ने, बांगड़ी छुड़ार राणी ने दूर कर ली। और बठीने राजा धूम्रपाल खड़ दे म्यान से तलवार मारबा टे तैयार होगो। अय्यां भी तलवार ने देख और राजा चंद्र सिंह भी थर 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 धूजवा लागो। राजा की रूह घबरा गई, हे त्रिलोकीनाथ, मैं या सुणवो करूं छूं, करी थारी भक्ति जे मैं अन्याय कोनी करियो कि भगवान भगतां ने त्यारे जे मारे कर दे। भगवान मैं थारा नाम के माळे राजपाट ने लुटा दियो, पण तने ओळमो कोनी दियो। अरे म्हारी आत्मा की चीज बेटा गंगा जी की तीर पर बिछड़गा जा, पण तने ओळमो कोनी दियो भगवान। म्हारी राणी बिछड़गी जी, मैं तने ओळमो कोनी दियो। पण भगवान थारो नाम लेता हूं या भी आज म्हारी मौत ई कदर से वेली। भगवान एक दिन म्हारो अय्यां को जो कि अठे म्हारो सासरो जो मैं तोरण मारियो। अरे भगवान या थारी लीला जकी आज म्हारो खास साळो थारो नाम लेवा का कारण से कैद के मायने म्हारो माथो काट लो। भगवान सुणतो एक तो म्हारी भी लाज। इतनी बात भगवान ने सुणार राजा चंद्र सिंह नीचे लाड़ कर ली। भगवान या बात भगवान ने कही ना राजा चंद्र सिंह तो भगवान को सिंहासन भी डिगायमान। नारद जी महाराज मृत्यु लोक में नजर पसारो, कुण सा भगत में भीड़ पड़ गई। नारद जी महाराज देख र कह रे जे कि भगवान थे भी राजा चंद्र सिंह को सत डिगाबा टे भी शनीश्वर ने भेजो छो। वो तो आराम से लोहगढ़ को राजपाट संभाल मेल्यो जे, राज कर रियो जे। अर भगवान भी राजा चंद्र सिंह की तो थोड़ी घणी देर के मायने कत्ल कर वे वाली है कि है, अरे कि भाई बचाणो पड़ो। तो भगवान पहली तो शनीश्वर जी ने याद करे, जे रे बेईमान, अरे तने या कियो जो भी की सत की परीक्षा लीजे, जान सूं खत्म मत कर। अब बता, कहे भगवान चालो। तो जिया ही राजा धूम्रपाल भरकसर तलवार की देवा लागे छे ने, खड़ दे भाग शनीश्वर जी महाराज हाथ पकड़ दियो। ठहर जा राजा, इका मुंडा ओड़ी देख, ओ कुण छे? पहली तो सात बार नाक रगड़े, अरे इका ढोक लगा, मारो भाई, यो थारो जीजो जी। राजा धूम्रपाल या झांक्यो ने तो जाणगो। क्यों वो बीको हिताई ना को, बीको कटगो। राजा धूम्रपाल पहचाणगो कि साला वास्तव में आपणो जीजो जीजो। आपां तो कण कांई कर बैठ। तो राजा धूम्रपाल की कैद के मांयने भगवान चतुर्भुज रूप धार खड़ा जी। पण भगवान ने देखता हुआ भी राजा धूम्रपाल भगवान ने छोड़ और भाग र आपका जीजाजी का पगां के मांयने पड़गो। धन छे रे म्हारा जीजाजी थारी भक्ति ने। अरे तू कैद के मांयने ही मने भगवान का दर्शन करवा दिया। अरे जीजा, मैं सात जलम भगवान की भक्ति करतो तो भी न जाणे भगवान का दर्शन वेता कोनी वेता, पर थारी भक्ति का प्रताप से आज मने कैद में त्रिलोकीनाथ का दर्शन। तो अयां बी राजा चंद्र सिंह की दशा देख और बी त्रिलोकीनाथ के भी आंख्यां के मांयने आंसू आगा कि यार शनीश्वर म्हारा भक्त अतो बिखो दे दियो, लेकिन आज भी म्हारा नाम को त्यागन कोनी करियो। कोनी, कोनी। तो भगवान के भी आंख्यां के मांयने आंसू आगा, राजा चंद्र सिंह उठा र आपका गला के लगा लियो। ले राजा, मांगे सोई वरदान। मांग ले। तैयार छे सब थारे लिए। राजा भगवान का पगां में लिपट र इतो रोयो कि भगवान, मैं मांगबा टेम म्हारे कने कांई भी कमी कोनी। भगवान, मांगबा की बात या ही छे, जियां मने छळ्या छो। कलयुग में कोई ने मत छळ दीजो, नहीं है राजपाट देबो दूर की बात छे, थांको नाम लेबो भी लोग बाग छोड़ दे। छोड़। और बात सही है। बे माई का लाल बांकी माँ बाने ही दूध पागी जो वे राजपाट भगवान का नाम पे दान कर दिया। आज थे 200 गज को प्लाट तो दे दो कोई, आंतड़ियां में सूं काढ़ लिया ऑटो। हाँ, 1 रुपयो तो कोनी दियो जा। तो भगवान आपका हाथां सूं राजा को मुकुट ओटो शीश के माळे मेल दियो, खजाना की कूंची, घोड़ा की लगाम दे दी भगवान राजा ने, और वापिस लोहनगढ़ को राजपाट संभला दियो। संभला दियो। तो देखो भक्ति में तो बा शक्ति हुवे छे, जो वो त्रिलोकीनाथ अत्ता दुख देर भी वापस बी जगह को राजा भी बना दियो। बना दियो। भगवान भक्त सूं कदे भी दूर कोनी, वेणी चाहिए भक्ति में शक्ति। तो देखो भक्ति तो भगवान की बे करी जांका आज भी संसार में नाम अमर चाल रही। और चाल रिया कोनी, रेला जत्ता ही धरती पृथ्वी रेली ने बांका नाम अयां ही अमर रे, रे। रूप चतुर्भुज धर्यो हरि झट राजपाट संभळायो। थारे सरीखा भक्त नहीं, चंद नैणां नीर भर्यायो। जब तक सूरज तारा चंद्र तब तक नाम सवायो। जब तक सूरज तारा चंद्र तब तक नाम सवायो। जब तक सूरज तारा चंद्र तब तक नाम सवायो। अरे गुरु गणेश की मेहर भजन भगवान साय कत गायो। गुरु गणेश की मेहर भजन भगवान साय कत गायो। गुरु गणेश की मेहर भजन भगवान साय कत गायो। आज तो भगत नहीं, आज तो भगत नहीं, कम भगत हो गया नाटक ढोंग पणा को। राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है तो सुण भगतां, राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है तो सुण भगतां को। आज तो भगत नहीं, कम भगत हो गया नाटक ढोंग पणा को। राधा रुक्मण ने, राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है तो सुण भगतां को। राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है तो सुण भगतां को। कैसो बिखो दियो भगवान जिगर मलिया कृष्ण राधा को। राधा रुक्मण ने, राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है लो सुण भगतां को। कैसो बिखो दियो भगवान जिगर मलिया कृष्ण राधा को। राधा रुक्मण ने, राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है लो सुण भगतां को। राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है लो सुण भगतां को। राधा रुक्मण ने सूती छोड़्यायो है लो सुण भगतां को। बोलो राजा चंद की जय। बोलो श्री जगदम्बा भगवती की जय। अब पी लो चाय आय, पाणी आणी पी लो जाए।